भस्माङ्गरागाय महेश्वराय हृदयाय जोताय दिगम्बराय दशमे नगाराय नमः शिवाय दशमे नगाराय नमः शिवाय प्रभुं प्राणनाथं विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानन्दभाजौ भवद्भव्यभूते स्वयं भूतनाथं शिवं शङ्करं शम्भो मीशानमीडे शिवं शङ्करं शम्भो मीशानमीडे ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। ॐ नमो भगवते महारुद्राय स्वाहा। 3 વખત ઘીની આહુતિ આપી જાઓ. ઓમ નમો ભગવતે મહા